इस जगह तै ना मोड़ ले तो बारी ठीक नहीं लिकड़ जा। काढण तो लाग रही माँ। न्यू काढ्या करे है, किमे सिखाया था कोनी? अच्छा, कै साल हो गए तेरे तो काम में दमड़ दमड़ करूँ, ना सिखाया होता तो क्यूकर करती? माँ ने सिखाया, जो बीर के करे है, धक्के तो करवावां हां। काम तो कर के राजी कोनी, काम खातर तो तेरा रोड़ा पड़्या रह। मेरा मन है माँ, ना धक्के तो एक दिन काम करवा लेती, दो दिन करवा लेती, रोज का धक्का ना चाल्या करे। अर तन्ने बेरा नी या बात कद समझ में आओगी। ए तेरा तो धक्का ए चाल रहा है, ना तो तू पीर जाके राजी, ना तन्ने ले जा। म्हारी छाती पर चढ़ा हो रहा है, काम की न काज की, ढाई सेर नाज की। इब आगले ने तो ब्याह के घाल दी माँ, इब रोज पीहर क्यूकर बैठी रहूं? भाई भाभी का घर हो रहा है, मन्ने भी शर्म आ रोज जाते ने। रहण दे, कद गई है? अर अगल्यां की सुण ले, ब्याह तै पहली तो घणी ए बड़ी बड़ी बात मारया करदे, म्हारी नै यो भी करणा आवे है, म्हारी नै वो भी करणा आवे है, म्हारी नै तो इतना सूर है, इतना लखण है, इतनी संस्कारी है, के है? क्यों, के कोन्या? सारा काम करण तो लाग रही, बैठी नै तन्ने रोटी देण लाग रही, बैठी नै तेरे गाभे धुंधे मिलण लाग रहे, बैठी तू नहा ले है। तो फिर के जोर आवे है? म्हारे घर के बोले, म्हारी मूंज, म्हारी मोगरी, म्हारे मार दे, तेरा के है इसमें? हद होगी, तो तू के चाहवै सै? रोटी बनाण खातर चून मांग के ल्याऊं, बाहर कमाण जाऊं मैं? कमाण की के बात है? कमाण तो सीख्या ए कोनी है, सब किमे तन्ने तो करया धरया पा गया है। आंदे महाराणी बन गई। कुछ महाराणी ना बणाई, सारा दिन धंधा पीटूं, दिन रात लगी रहूं, सबतै पहले उठूं, सबतै पाछै सोऊं सूं, और क्या चाहिए? रहण दे, रहण दे, जिसी सोवै है अर जिसी उठै ना, मन्ने बेरा है, सारी सारी रात तो तेरा फोन चालै। असली बात तो या सै माँ, दुनिया की बहू सासुआं नै खैंच के राखै सै अर मन्ने दे दी इज्जत, वा तेरै हजम ना हो रही। तेरा कहण का मतलब के है? तू मेरे पे काम कराओगी, तू मन्ने धमकाओगी? यो वहम काढ दे। इतने ओछे संस्कार ना है मेरे, अक मैं धमका के राखूंगी। पर एक बात बताऊं माँ, तू भी अपणा आपा नै सुधार ले, यो काम तू करण लाग रही, तन्ने कहणिया कोई कोन्या। क्यों? आपा सुधारना, मैं के आपा खो री हूँ? अर मन्ने कौन समझावैगा? मेरा घर सै, सब किमे करया हमने। ब्याही मैं भी आ रही हूँ, मार करने लाग रही हूँ, आई उस दिन तै। तो ब्याही आई तो म्हारी छाती पे बैठेगी? मैं भाज के बड़ी थी, तेरे तै पहली तो मैं आई थी। तो पहले आई थी तो उसका हर्जाना तू मेरे पे भरवाओगी के? हर्जाना की के बात है, काम तो करवावांगे। तो करण लाग रही, शांति तो ना रहती फिर भी। हाँ, मेरे बाप की तो के रीस करेगी, मेरे बाप ने तो घर ठाडा भर दिया था। कसर मेरे बाबू ने भी ना छोड़ी, तेरा भरता ना हुआ, दूसरी बात है। तेरे सासू शरीफ थी। रहण दे, हाँ, रोला ताड़ा, मैं दुश्मन हूँ, मेरे दे दे घेटी में गूठा। आप पे मिल जाएगा, मन्ने क्यों देना? क्यों मिल जाएगा? लक्षण ऐसे हैं। किस पे दुआओगी? मेरे कानी चालणी की आंख दुखै, घेटी मोस का मार दियूं। सही कहवे है, भले है ना शर्म वाला शर्म तै डरै अर नुगरा सोचे मेरे तै डरै। तेरा कहण का मतलब फेर यो है कि मैं बेशरम हूँ? बेशरम तो तू है, हैं? मैं आपा बेशरम सूं, सारा घर का काम करूं, कह्या मैं मानूं, शर्म मैं राख ल्यूं हूँ। अर किसे दिन अगर नू दिखा भाई तो घणी या तो होगी, उस दिन बोल दूं तो मैं बेशरम। बेशरम है, नकटी बेशरम है, बड्डी बेशरम है। तेरे तै कोई और बेशरम सै ए कोनी। घर तै तो मैं ना लिकड़ूं, चाहे रुआ ले, दुआ ले, रहूंगी आड़े, जोर लगा ले चाहे। कड़े लिकड़े थी, जाण नै जगह कोनी, ओड़े बड़न कोन देंदे होंगे। ब्याह धणी जी हुआ है मेरा, क्यों जा किते और मैं? हाँ, वो तेरा धणी है, मेरा किमे कोन लगदा। मन्ने भी जाम्या था, पाल्या था, मन्ने के बेरा इतना कब्जा करके बैठ जाएगी, बोलण भी नहीं देवेगी। उसके बाळकां गेल तो इस तरह राखै जणू तो कुरड़ी पर ठा के ल्याई हो। बाळकां के लक्षण ऐसे हैं, हैं? के लोगां की बहू माँ जी माँ जी करदे हांडै, तू कदे सीधा माथा बोल। लोगां की सासू सवेरे पहले कोई लिकड़े चुगण जा अर कोई आड़े चुगण जा अर कोई डांगरां का करे, तेरे एक काम करवाऊं हूँ मैं? सासू नौकरानी कोनी, यो वहम काढ दे, मैं लिकड़े चुग के ल्याऊंगी जब तू चूल्हा जलाओगी। जब लोगां की रीस करे तो सारी करे। हाँ, मेरे घर में तो गैस अगाऊ रवा है, बर्तन जोगी हो। कमावे मेरा लोग सै और उस पर रोटी मैं बनाऊं, तन्ने तो मिले है बणी बणाई, फिर क्यों जोर आ रहा? क्यों मिला क्यां तै कोनी? मेरा बेटा है, जाम्या था किमे खतिया पता ठा के कोनी आई, पर मेरे तै घणा आदर तो आजकल तेरा हो रहा है। हम तो किसे ना जामी, और फिर किसे के ब्याही ना आई, कह तो तू ही ब्याही आई, तेरे का तू ही जामी है, तन्ने जामी हाँ कह। हाँ? हाँ। ए, बकवास। माथा ना मारे, काम कर ले। जबान ना लड़ा मेरे गेला, चुपचाप काम कर लिया कर। साल दो किसे दिन मेरा हाथ टूट गया, उठ गया ना। साल दो हो गए चुप रहंदे ने, के मिल्या, किमे ना मिल्या। तो इब के तेरा कहण का मतलब के है? तू स्यामी बोलेगी, न्यू बोलेगी, तू बोल के दिखाइए, तेरी या जबान है ना, या काट के ना हाथ में दे दूंगी। कट रही है मेरी तो, इस घर में ब्याही आई उस दिन कट गई थी। ठीक है, मेरी जबान कटे तो क्यों? छोरा के स्यामी बोल दियो कि मेरे स्यामी नहीं बोल जाएगी। कितने ने तेरे छोरे का गोली मार दी और अगले ने तो शिकायत है कोनी मेरे ते। और के स्यामी बोल लूं सूं मैं, छोरे ने बसण दे तू। कड़े गए? सुना है के? हाँ। ये पैंट धोई थी के? हाँ, धोई थी। क्या हो गया? इसमें रुपये थे। वो, हाँ, थे रुपये तो। कड़े गए? वो तो मन्ने बरत लिए, दो साड़ी ले आई और उसके चूड़ी लेके आई थी ना, उनके रुपये रह रहे थे, वे दे आई। पूछ तो लिया कर, उन रुपये की जरूरत थी मन्ने, किसे देने थे वे। वो उस मणियारी के 3000 रुपये हो रहे थे, और फिर गैल की गैल मैं दो साड़ी और ले आई, उसमें 5000 रुपये सारे थे, बता। तो फिर मांग लेंदी, मैं तो नाटूं थोड़ी हूँ, कदे नाटी तेरे तै रुपयां की। तो फिर ऊं बरत दिए तो क्या हो गया? तो दो दिन पाछा दे देंदी उसते, मन्ने वे किसे ते देने थे। तो पहली बता देते फिर। पूछी तन्ने मेरे ते, बता देता जो। तो हर बात उड़े ती आवाज सुणे थारी, आराम तै भी बोल सको हो। माँ, मेरी जेब में रपिये थे, जाके साड़ी ले आई, पूछी भी कोन्या। फिर के हो गया, ले आई तो, साड़ी तो ले आई है, के मैं बरात में तो ना गेर के आई। अरे माँ, मन्ने किसे के देने थे, इस मारी कहूँ हूँ ना, मैं के नाटूं तो थोड़ी हूँ। फिर दे दियो इबे। अरे वे रुपये थे कितने दूर है, देण ती ही है। ये महीना चल रहा है आखिरी, और फिर सैलरी आओगी जब दे देंदा मैं इसते। अरे कोई बात कोना, जब जिनके देने हैं सैलरी तेरी आ जा, जब पकड़ा दिए उनके, इसके ऊपर क्यों घाटा तार रहा तू भाई? ये तो देने ही पड़ेंगे। तेरा सारा बेरा है, इन्ने कै रुपये लिए हैं तन्ने इसके? 5000 थे माँ। बस, बस 5000 रुपया का रागड़ बना रहा तू। ठीक सै माँ, इब तम दोनों तो एक हो गए, और तन्ने तो सिर पर चढ़ा लिया ना, या जेब में तै रपिये काढ ले मेरे। के इन थोड़े से रुपया की गाथा गाण लाग रहा तू? अरे इतने तो यार दोस्तां बैठ के तू मूत पी जा सै, पार्टी शार्टी कर ले तू। देख ले माँ, खुद खर्चा कर लेगा, पर मन्ने खर्चा कर दिया ना तो झिकण लग गया इबे। बात सुन ले रे, जब बहू तै मैं कह दी ना तो अच्छी बात नहीं होगी। अरे तू उसके गैल जाता नहीं, देवांता नहीं, या आप ले ले जब तेरा रोना पड़ जा सै, क्या थी भाई? मैं कोनी कहंदा तब तक किमे भी, ठीक सै? हाँ, इतनी सारी तो सुना दी, इब नू कह किमे भी ना कहता। अरे इब नू बता माँ, ब्याही तो मैं इसके आ री, खर्चा दूसरे के करण जाऊंगी के? ए, मैं कहूँ सूं, आगे तो और रुपये पावै ना तो और भी काढ लिए इसके। मैं छोड़ूं ए ना कोनी, नू कुकर ले जाएगी। ले, या ये बात रही थी, तू पैंट में रुपये मना छोड़े, वे सैलरी आओगी ना तेरी, वा तो हाथ में धरेगा मेरे, जब दे दूंगी ना जेब खर्चा। खाता में आवां आजकल ठीक सै, और मैं नाटूं कोनी इस तक, नाटी थोड़ी आज तक, ले लिए पाछा कदे। अरे मैं सैलरी पे दे दूंगा उसके। हाँ तो दे दी, या बात थोड़ी देर पहले कह देता, इतनी बात नै वार पड़ गई तो आप बता दी। सुनाने का मौका भी तो चाहिए माँ। वो 5000 रुपये दे आई मैं उसके मणियारी के। कोई बात ना बेटा, उसके भी तो देने थे, उधार तो जितनी तार उतनी बढ़िया। और के माँ, नी फराम होए, और वो तो थाम आ गए भी नहीं तो खामखा मेरे तो गला न पड़ गया था। ए, मन्ने तो सत्संग में जाना था और थारा रोला सुन के तो मैं तो उड़ै गई भी कोना, भाजी आई सूं। मैं बहू के ऊपर तामस तो इब तोड़ चले जाओ ना माँ, इब किमे कोना कहवै, और किमे कहोगा ना तो थारे ती बता दूंगी आते ही। ठीक सै, संभाल ले। ठीक, तावले आ जाइयो रे। आ जाएंगे। मेरे आगे बांटण तक क्यों है? संभाल ले अपने घर ने। संभाल ले। आज तो उस बहू ने हद कर दी, इतनी स्यामी बोली है, इतना भूंडा बोली है, मारण तक भाजी। और तू के सोचे है? तू एकली है के फन्ने खाए धरती पे? ये बेरा पट गया होगा आटे दाल का भा, बहू इसी भी हो जाया करे सै ना। और बावड़ बावड़ के बोल ले सब क्या के। मैं न्यू कहूँ, थोड़ा बोल्या करे, और मेरे आगे तेरी इतनी जबान चाले, थोड़ी बहुत उस बहू ने भी धमका दिया करे, ताकि ठीक रह जावे। मैं क्यों कहूँ? मन्ने धमकाए जा 24 घंटे, तू कह ले नै, तेरी असली रांद इब कटी सै ना। तमने बाबू बेटियां ने तो वा सिर पे बिठा ली, जदे तो मेरे स्यामी बोले है, नी उसकी इतनी औकात कड़े है वा मेरे स्यामी बोल जा। म्हारे स्यामी कोना बोलती, म्हारे आगे गाऊ तो गाऊ सारे काम करे है वा। तू इसी के सै, असल में तू ना टिकण देती, जिसे बोएगी उसे काटेगी। तेरा कहण का मतलब के है? मैं सींगे माटी फेंकू हूँ, मैं दुखी करूँ हूँ, मैं घणी बोलूँ हूँ ना। एक दिन मैं उजड़ जागा जब मैं चुप रही। उजड़ा बैठा है मेरा तो, देखिए मेरी तो घड़ी का भी टाइम खराब हो रहा है, जिस टाइम पे तो तू आई है। घड़ी में तो टेम तो चाबी कोनी भरता, चाबी। ज्यां तो टेम खराब हो रहा है। तेरे में चाबी कौन भरा है, मन्ने न्यू बता दे, घड़ी की तो मैं सोच लूंगा। मैं न्यू कहूँ माणस किमे घणा नहीं बोलण लग गया, छोरा ब्याह पाछे तू। मैं क्यों बोलूँ हूँ घणा? घणी तो तू बोले है, इसने तो मैं बदलवा भी लूंगा किते तै। तो मैं कौन से मेले में बदलवा के लाऊं? तेरे तै तो मैं छक लिया कती, यो घर धाप लिया। चाली क्यों ना जानती किते, मन मेरा क्यों ना जानती? लुगाई माणसां के मेले लागदे हो ना, तो मेरे तै पहली मैं तन्ने बदला के ल्याऊं। मेरा तो तू धेला का नहीं पसंद है। कड़े मेरे बाप ने मेरा माथा मारा था। तो मन्ने तो बदलवा तेरे तू ल्यावे, तन्ने देगा कौन अपना छोरा? मैं न्यू कहूँ, वो तो मेरे घर के फूट रहे थे, जिनने ब्याह दिया मैं तेरे। सत्यानाशी नाश हो जागा, मर गया मेरा बाप, जब जिंदा हो तो आज उसने फेर मारूं और अपने हाथां मारूं उसने। हाँ, मेरा वाला बाप भी मर गया, जब वो जिंदा और ना तो आड़े ल्याऊं, कह दे यो संज टोया था के मेरा खातर, 24 घंटे कैश रखे जावे है। तेरे में इसी के खास बात सै भाई, तू तो बड़ी हुरकी परी सै ना, इसी देखे ना तू बनो। मन्ने है ना, बहू बेटियां की बात करना, समझाण खातर आड़े बिठाया था, नहीं मन्ने कोई जरूरत कोनी तेरे गेला माथा मारण की। फिर क्यां तै मारे मेरी गेला? एक काम कर, अपने माथे ने ले और जा, बड़ जा किसे कमरे में जाके, भतेरा बड़ा घर सै, मेरे क्यों स्यामी आया करे तू? क्यों बड़ जा कमरा में? इसी कमजोर दिल की कोनी, सामना करूंगी, आज ला करया आगे भी करूंगी। और मैं न्यू कहूँ, आखिरी और पहली बार तन्ने कहूँ, नी मैं अपना आप समझाण जाणू, बहू ने मैं काबू में कर जाणू, और नी काबू में आई तो झोला दे के और राह राह कर दूंगी, फिर मन्ने ना कहियो। कदे तेरी टाट पे झोला पावे, बता दिए, थोड़ा ध्यान तै रहिए। पाछली बहुआं बरगी बहू ना है म्हारी खानदानी, आजकल के जमाने की बहू सै, या ठाकर तन्ने टांड पे टेक देगी, इतनी बोलण लाग रही सै। रहण दे, रहण दे। बाबू बेटा, ताम न्यू राजी हो रहे हो के? बलक ने ताम तो जब राजी हो, जो मेरी चोटी पाड़ अर न्यू घुमांदी पार बाबू बेटा, हंसो और फिर ताम न्यू कहो, छोड़ दे बेटा। हाय, तन्ने तो मन्ने लगा अपनी अगर दीख ली, तब न्यू भी मेरा हाथ ने क्यूकर पटक पटक के मारेगी, तू तो अंतर्यामी हो ली, तो सारी बात है मेरा फटका पावड़ी। वो दिन आण कोन दूं, क्यां नै राजी हो रहा, क्यां नै हंस हंस के बात करा, मैं वो दिन आणे कोन दूं। तू क्यां नै आण दे? हाँ। वो बहू आप ले आओगी, तू तो मूल भी ना आण दे ना, क्यूकर घीसा घल रहा है। हाँ, घीसा तो घलेगा। तेरा गूंद घालेगी, देखिए बाबू। उस बहू नै अर उस छोरे नै बैठ के समझा दिए, मैं तन्ने कहूँ नी, घर का नाश होंदी आण को लागेगी। मैं समझावण लग गया ना, तो ऐसी समझा दूंगा, तेरे पंजे नहीं लागण देगी। हाँ। ना तो मन्ने दूरे राख इस मामले तै, लुगाई सै तू, बीरबानी सै, अपने घर नै आप संभाल, मैं बाहर के काम संभालूंगा। शर्म आणी चाहिए तन्ने, आज तै पहले सब कह संभाली थी, क्यों डर रही है? हाँ। पतला मुंह सै। तू तो मेरे तो खिलाफ पे भरेगा, तन्ने तो मैं गलत कह दिया। मैं तो किसे ने कोना कहता, मैं तो तेरे ते भी बोल के राजी कोना, मेरे आगे क्यों प्रस्ताव लाई थी अपने? हाँ, क्यों? और टोह राखी है के बाहर को है, मेरे तो बोल के राजी कोनी। हाँ, टोह राखी सै, मेरा तो अच्छा जी लग रहा है, तू भी टोह ले, भाज जा किते जा, नाश करा ले। शर्म कर ले, शर्म कर ले। अड़ै कमरे में बैठी सुणदी होगी, मन्ने ना अड़ै न्यू बिठाया था, मैं गल के बोल के समझा दूंगी, पर तू तो रांड लुगाई की ढाल सिर पै के जावे है। मेरे तो इतना ओळगे कोनी बोल्या जा, जितना तू बोला है। मेरा दिमाग खराब करने की कती जरूरत नहीं है। बोल बाली अपने काम ते काम रखा कर, नहीं बांध के तन्ने चॉकलेटी थाम के और तेरे गट्टां काट दूंगा। मन में ले जिए, और तू है कोनी बोला तो कोई भी कोनी बोला, तू तो वकील ने भी कोन जाण दे, या तो मैं ठाडी तेरा आगे ले रही हूँ। तू तो ठाडी सै, हाँ। कदे ते ठाडी है, तू तो आई ही ठाडी थी, तन्ने तो सब बोझे लागे, सबने जीता मार दे, सबकी नाड़ पर पां धर दे, सबका जी काट दे, तो चाहवे कैसा है? तो बिक जा बैठक में, बिक जा। बैठक और किमे खुआ लेगा मेरे पे। बैठक में के, मैं तो ये घर ते चला जाऊंगा। कर लिए राजी, कर लिए। नहीं, वो दिन कद आवेगा, कद तन्ने मैं तन्ने कुरा में ठा ले, मैं तो रांडा पा काट लूंगी। ना जा, इस आदमी ते। मैं तो ना जा, तू एक बात बता, तू क्यों रांड हो? बावली, इसा जुल्म नहीं करना चाहिए तन्ने, न्यू मत कहा कर। तू रांड हो, इससे बढ़िया तो मैं ना रंडवा हो जा बावली। हाँ। कोनी ठावे राम मन्ने, घणे अच्छे कर के रही हूँ, थारे की ढाल माड़े कोनी करदी मैं। हाँ तो मैं तो रहंदी दुनिया लग रहूंगी। हाँ तो मैं भी न्यू चाहूँ, तू जिए जा, रोए जा, न्यू जले जा, तेरा सांस नहीं लगना, न्यू तड़पे जा कीड़े की तरियां, न्यू मत। इतना काट हो रहा इकट्ठा, न्यू सोचूं कि मैं बनवाए जी इनका। माँ। हाँ, आज। वो मैं न्यू कहूँ थी। वो मेरी माँ का फोन आया था, घर ना जा आऊँ मैं? हाँ, हाँ, जा आ फिर। और कई कई दिन में तेरी माँ फोन करे है, और मेरे ख्याल में तो ऐसा ढंग लागे तू काम में इतनी बिजी हो जा सै, तो अपनी माँ का बेरा ही ना लेती हो। ए माँ, इब भी उसकी तबीयत खराब हो रही थी ना, ज्यांती फोन कर दिया, नहीं तो तावली सी मेरी माँ कहती ही कोना आण की। हाय, फिर तन्ने मेरी बात भी ना करवाई, अपनी अपनी बात कर ली तन्ने। बीमारी का मैं भी हालचाल पूछ लूँ, है के बीमारी हो रही सै? माँ, बात करवानी है तो बात जाके भी करवा दूंगी, तू एक बार हाँ तो भर ले। बावली बेटी, नाटी किसने? मैं तो जब तन्ने आंते कही, मैं तो आंते तेरे ती हाँ भर दी। हाँ, कहाँ जा आ? अब मैं तो फोन की ओर कहूँ तेरे ती। तमने तो हाँ भर ली, पर थारे बेटे ने बेरा लाग जा तो वो जी ना कलेश कर देगा। हाँ, या बात तो मैंने सोची ना थी, पर तू छोड़ दे ने, माँ धोरे तो जा सै, और उसने मैं आप संभाल लूंगी। कि कौन सी वा कलह धर रहा भीतर में जो इन्हें काढनी सै। देख लियो, मैं थारा भरोसा छोड़ के जाण लाग रही हूँ, कल ना कदे मन्ने सुणन ना मिला खामखा। वो सुणाणिये ने भी देख लूंगी, सुणाणिये ने भी देख लूंगी, मैं सब ने संभाल लूंगी, ठीक सै। और माँ धोरे तो जाया करे दुख सुख में, और वही बात है, देख, तन्ने भी बेरा है, माँ मरे पाछे भाई भाभी कद किसके होए, फिर कदे जाओगी, सोचेगी, जाऊं ना जाऊं, बार त्योहार जाया जाएगा। इतना माँ बैठी है, इतना तन्ने है भाई, महीने में, 2 महीने में चक्कर लगाया कर। इब देख, वो अक्षय का तो बेरा कोन्या, वो तो तन्ने लेकर जागा कि ना लेकर जागा, तू अपने भाई ने बुला ले, हैं, उसके गेला चली जाइए। ना माँ, चली तो मैं एकली भी जाऊंगी। दुखी हो जाएगी तू एकली, बस्सां में तन्ने बेरा है, धक्के खाती हांडेगी। ए माँ, कौन सा मैं बैग भर के जाण लाग रही हूँ, आती आणा दुखी होंगी, तो आती आणा समझा के भेज दी उन्हें, ले आऊंगे और मिल भी आऊंगी मेरी माँ तै। कै दिन ती जागी तू? ए माँ, वो मैं तो न्यू सोचू थी, इब सवेरे जाके ना शाम ने उल्टी आ जाऊंगी, और अगर थम कहो तो गई गया ही 2-3 दिन रुक आऊंगी। ए, तू न्यू करिए, तेरा जुकर जी करे ना, तेरी माँ 2-3 दिन डांटे डट जाइए, और फिर अक्षय तै न्यू कह दे, अक मैं तो तड़के आऊँ हूँ, ते रोला करना अच्छी बात ना होती, आ जाइए। तो माँ उसने तम समझा दियो ना, इब जाऊंगी फिर शाम ने उल्टी पड़ के भाजूंगी, दुखी हो जाऊंगी। फिर इब तो वो जा रहा है ना ड्यूटी पे, तू न्यू कर, तू जा, मैं अपने आप बात कर लूंगी उससे। संभाल लेगी ना माँ? हाँ, जाए पीछे फोन कर दिए, फिर मेरे तै पूछा, मैं आप कह दूंगी उसने। ठीक है, तो कर लेना तैयारी फिर। हाँ, हाँ, कर ले तू। और सुने। हाँ। भाई भाभी तै के मैं लेकर जा करे, पैंट बुशर्ट धर ले जाइए एक, कदे चली जा न्यू ए। के बात स्याणी, माँ रुक्के मारण लाग रही, बारणै चाय खातर, तू उड़ै बैठी है। हाँ तो हाथ पैर हैं सलामत, बना के पी लेगी। तेरे के हो रहा है, तू बोलण को लग रही है माँ तै? माँ तै कड़े बोलूं, थारे तै कहूं मैं तो। इतनी हिम्मत तो मेरी है ना, थारी माँ नै मैं किमें बोलूं। के बात हो रही है, बता दे। बात तो रोज हो इस घर में, तमने तो आंख बीच राखी है, अंधा कानून हो रहा है। ठीक सै, किमें होता रहो घर में। मन्ने क्यों मतलब कोनी होगा? सब बड़ा मतलब है। या तो मन्ने और भी काम हो है, बाहर भीतर के और काम करूं या घर का कलेश संभालूं, नू बता दे एक बार तू। बाहर के काम जरूरी, लुगाई नै चाहे कोई काट के दाब दो। एक बात बता मन्ने, तेरी माँ की सेवा पाणी में कमी छोड़ी हो कदे? मेरे घर क्यां नै दहेज देण में कमी छोड़ी हो? क्यां में कमी छोड़ दी भाई, जो मेरे गेल इसा सलूक करया जावै है? के कहवै माँ तन्नै? अर के करै है गल? सारे, सारे उलाहने देवै है, कदे मेरे घर क्यां नै उल्टा बोलै है, कदे मन्नै बोलै है, तू किमें ल्याई कोन्या, तन्नै किमें करणा कोन्या आता है। मैं तो किमें काम कर लूं। आज जब मन्नै करणा ए ना आता, तो चाह बनाणी मन्नै क्यूकर आ जावैगी? कोन्या आती फिर मन्नै चाह बनाणी भी। के बताऊं भाई, माँ नै करड़ा काम कर राख्या है, पूरा दिन इतना काम करै है, दिखता कोनी के माँ नै? खामखा के खसिया लाण लाग रही तेरे गैल। बेरा तो थम सब नै है, थारे बाबू नै भी बेरा थारी माँ की गलती रहवै है, थमनै भी बेरा थारी माँ की गलती रहवै है। पर एक बात बताओ, बाप बेटा बैठ के समझा नहीं सकते के अपणी माँ नै? हैं, अक बस लेण दे भाई मेरा घर। जो स्याणा नू ए हरकत रही ना, तो मैं तो थोड़े दिन की हूँ, या तो किमें खा पी के मर जांगी, या फिर अपणे घरां जाणा पड़ेगा। क्यों, रोज की कलह थोड़ी सही जाया करै। अरे, एक आधा दिन हो, कोई बात ना, कहा सुणी हो जा। तेरी माँ का तो रोज का है, चाहे मैं काम करूँ, चाहे ना करूँ, चाहे सही हूँ, चाहे बीमार हूँ, उन तो कोई मतलब ए कोन्या, उन तो झगड़ा तै मतलब सै। देख स्याणी, ये तो साफ साफ दिखण लग रहा है, सारी गलती माँ की है। अर भाई, मैं तो माँ तै एक बार और समझाऊंगा जाके, समझेगी ठीक सै। ना समझे, ठीक सै, थारा भी दिमाग ना समझा ना तो एक काम कर, अपणा बैग पैक कर, बाहर रह लेंगे, चल। हाँ, रह लेंगे बाहर। और दुनिया के करां, डेली की खसिया तो बड़ तड़कै दुनिया थूकेगी। एक बेटा था, फिर इसकी गलती किसे नै ना दिखे, फिर सब मन्नै नू कहेंगे, अक बहू आई, छोरे नै बहका के लेगी। क्यों बहका के लेगी? पाप का घड़ा भरा है मेरा। अरे मन्नै के दिखता कोनी यार, मेरे यार दोस्त और कहवैं हैं, तन्नै दिखण लाग रहा, सारे रोला रवा करणा है, कदे देख लो। तो समझा लो फिर, इतनी बात सै तो। घर तै मैं लिकड़ के कोना जाऊं, सीधी सी बात सै। तड़के मेरे माँ बाप नू कह देंगे, अक ढींगरी के समझाया था, तू के करण लाग रही है उड़ै जाके। ठीक सै, तो मैं कर लूंगा माँ तै बात। कर लो, जे समझती हो तो थारे। समझाऊं तो का, इब चाय तो बना दे कम तै कम। बनाऊं सूं, और कड़ै जां, काम तो करणा ए पड़ेगा ना, फेर गाळ देगी। बहुत गर्मी होण लगी भाई। सुणै है के? सुनीता। यहाँ खड़ा हो रही है। आ गया बेटा तू? हाँ माँ। वो मैं नू कहूं थी, सुनीता तो कोन्या, सुनीता तो अपणे घर नै गई, क्योंकि माँ की थोड़ी तबीयत सी खराब भी हो रही थी। घर नै गई? हाँ, और मिलण भेंटण नै भी जी कर रहा था उसका। किस तै पूछ के गई घर नै? किस तै पूछ के, घरां तू तो था कोन्या, मैं ही थी। फोन आ गया तो चली गई और मैंने भेज दी। पूछी थी उसने मेरे तै। अरे तो एक बार फोन तो करके पूछे मेरे तै। नू थोड़ी है कि बिना पूछे नू चली जाओ किमे भी। बेटा, वा तो फोन करण की कहवै थी। फिर? मन्ने नाट दी। मैं नू बोली, वो तो ऑफिस में बिजी होगा, तू क्यां ती फोन करके कहवै, मैं अपने आप बता दूंगी उसको। ना, बहुत बढ़िया माँ, बहुत सही करण लाग रही है। सिर पर चढ़ा ली उसने, फिर सिर पर मूतेगी ना, फिर देखिए। इतनी आगे ही क्यों सोचण लाग रहा है तू? मेरे सिर पर मूतेगी। अरे, इतनी संस्कारी गुणवान बहू मिल रही है तन्ने, तो पाँ धो धो पीने चाहिए उसके। ये गुणवान बहू है ना माँ, पाछे घर ढा दिया करे। और मन्ने नहीं बेरा, उस तै कह दिए, आ लेगी शांति उरे। कौन सी दुनिया में जीने लाग रहा है? अरे वा, इब तड़के ही तो गई सै, इब सांझ नै आ जाए। कितने दिन में तो वा आवा जावा है, और फिर भी तू उसका डंडा राखे जा अक ना, सांझ नै आ जाएगी। तू चला जाया कर, एक आध दिन मिला भेटा लिया कर भाई घर नै। देख, माँ मरे पीछे कौन बुलावै छोरियां नै? मैं तो माँ देख सीधी बात सै, लेण जाऊं कोन्या। अर मन्ने नहीं बेरा, शाम तै पहले घर नै होनी चाहिए वा। ठीक सै, इब ना बिगाड़ दिए, पाछे फेर घर नै बैठी रहा करेगी, फिर नू कहेगी वा क्यों गई है। इब भी है ना, मेरी इजाजत लेकर नै गई है, और वा तो पहले ही नू कहती, माँ कदे तेरा बेटा छोह म्ह आवै, मन्ने नू कह दी, अब कोई बात कोनी। वा भी नू कहती, मखा मम्मी, मैं उसने लेकर चली जाऊंगी। तो माँ पूछ के जा तो मैं क्यों छोह म्ह आंदा, बिना पूछे नू चली गई जब तो। अरे कितना समझाऊं तेरे तै, मेरे तै बूझ के जा रही है, कोन्या पाँ ठा के गई वा, और उल्टी आ जाएगी, तू नू करिए सांझ नै जाकर ना उसने ले आई। मैं एक तार लाख तो जाऊं कोन्या लेण, ठीक सै, उस तै कहिए अपना आप आ जाएगी, तो उसका भाई छोड़ जाएगा, उसका क्या हो रहा है? अरे गई वा अपने आप सै, तो बटेऊ ल्याया करै, उननै भी बेरा सै। अर वे तेरी बाट देखेंगे कि ले छोरी आ रही तो बटेऊ आवैगा घर नै। हाँ, इब उसकी छुट्टी और ले लूं मैं, बिना काम नै मेरी तनख्वाह कटेगी, नू उसनै चाहिए रपिये, इब मेरी तनख्वाह कट जाएगी, के बचेगा मेरे धोरै? ठीक सै भाई, मैं कर दूंगी फोन, कह दूंगी, सांझ तै पहला आड़ै आ जाएगी उल्टी। इब तू नहीं माँ, मैं करूँगा उस धोरै फोन, ठीक सै? जो वो गलती करके गई ना, उसका भुगतान उसने करना पड़ेगा। के भुगतान भुगतवाओगा भाई तू? अच्छा, हाथ मुंह धो ले और रोटी घाल दूंगी तेरे। खुआ दी रोटी तो। ये बेरा ना किस दिमाग का सै। मन्नै तो नुआ ना बेरा, ये पैदा होया जब मन्नै के खाया था, जो इतना छो भरया पड़या सै इसके में। और बता बेटी, सारे ठीक ठाक रहंदे होंगे? हाँ माँ, सारे ठीक ठाक रहवैं हैं। बस बेटी, मन्नै तो तेरी चिंता रही जाए। जीजी, घणे दिनां में चक्कर मारे, आ जाया करो मिलण नै। भाभी, टेम ए ना लागता, इब भी माँ नै फोन कर दिया ना, तो आगी। अर तेरे नणदेऊ तो नाटै था, रहण दे, इब्बे गर्मी पड़ै, के करेगी जाके नै? देख के सफाई तारै है, इब्बे कह दिया, कदे भूल के भी जिक्रा कोनी करदी। भाई माँ सुनीता नै बुला ले, फोन कर ले, अक मैं बिक जूं। एक बात बताइयो जीजी, क्यूं या जिक्रा करूं? जब भी मेरे धोरै बैठैं, कै तो लड़ाई करेंगे, अर कै कमी पेशी काढेंगे, कदे दुख सुख पूछै तो मैं इनका जिक्रा करूं, थारे भाई का तो बतेरी बार जिक्रा करूं मैं। कमी पेशी, इबे घूंट भर के देख ले, या को चाह करी है बैरण तन्नै? क्यां तै माँ? क्यों? अदरक की ल्याई सूं जमा बढ़िया। दूध का टोटा है कि चीनी का टोटा, ढंग सर की बणा लिया करै। ए माँ, के कमी है इस चाह में? दे ले की भी कोनी। तन्नै हर काम में न्यू कमी काढै है जीजी, हर काम में, मैं कितना ही मन तै कर ल्यूं, फेर साला न्यू हो जा सुथरा, पड़न दे। ए बेबे, इस धोरै रहणा तो पड़ रहा है, खाणा पीणा तो पड़ रहा है, बस आराम हो रहा है। माँ, बुढ़ापा में सेवा या ए करेगी, मैं कोना करूं। आराम तै दो रोटी खा ले सुख शांति तै बैठ के। हाँ, तो सुख शांति नै मेरे में कमी के है बैरण, मन्नै सारी उम्र कमाया है, अर इब दो रोटी खा ल्यूं। हाँ, तो मैं सारी उम्र कमाया तो ये मेरे में काढै के, तू न्यू बता दे नै। एक तो या देख ले सुनीता, न्यू बोलै, एक बात कोनी पड़न दे, अर दादी बणकै बरोबर बैठगी, न्यू कोनी काम कर ल्यूं, चाह पकड़ा दी, तू के सुणै म्हारी? हाँ, तो क्या हो गया? इतने दिन में छोरी धोरै नहीं बैठ सकती मैं, हालचाल नहीं पूछ सकती? मन्नै बेरा है कुकर बैठी है, जणु माँ बेटी तेरी चुगली नहीं करदे, मन्नै कितना डर लग रहा है, कहूंगी जो मुंह पे कहूंगी। रहण दे बेचारी, के कहवै तन्नै? इब धोरै बैठ गई तो के हो गया? इतने दिन में मिली हाँ नणद भाऊज। सुनीता बेचारी कोनी, घणी सांपां की मौसी है। अरे माणस खा रही है ना, मन्नै तो तेरा बगड़ खाली कर दिया जण खा खा के माणसां नै। हेलो। माणस खाण की भी कसर रह रही है। हाँ, तो फिर क्या हो गया? आगी तो। माँ तो बता के गई थी, इस तो बिना बताए थोड़ी ना गई हूँ मैं। तो इसमें छो में होण आली कौन सी बात होगी? आराम तै भी तो बोल सको हो। अर कौन सी और किते भाज के गई हूँ, अपणे घर नै तो आई हूँ मैं। एक तो ना टालो मत ना, बिना बताए कोनी आई मैं। हाँ ठीक है, टाल कर दूंगी आण की। ए, तू मेरी बात करा ले। हेलो। कौन था? की हो गया जीजी? तेरी सासू थी कि बटेऊ था? वो ये था। फिर मैं सासू तै बता के आई थी यार, ये ऑफिस में जा रहे थे, तो न्यू कही घर ना बड़ के दिखाइए, तू बिना बताए गई है मेरे तै। क्यों? वो घणा चौधरी लग रहा है, घर ना जाओगी, मैं चालूंगी, मैं सुनाऊंगी उन्हें। ए माँ। जीजी आए हो तो अपने घर आए हो, किते गलत जगह थोड़ी गए हो। तो यार की कौन सी बात है, साल भीतर आए हो, तो हम तो न्यू भी कोना तीसरे दिन आए हो। हाँ सुनीता, फिर तो तू इसका मतलब बात लको, तन्नै तो वो दुखी राखै है। इतनी हाण में फोन आ गया, धमकी भी दे दी, बोल्या बड़न भी कोनी दूं, क्यों? हाँ तो माँ, घर में छोटी मोटी बात तो होती रहा करै, अर असल में गलती तो मेरी है ना, मैं बता के ना आई उनती। हाँ बेटी, तन्नै ये छोटी मोटी बात लागै है, अगला तो न्यू कह तू घरां ना बड़ जिए, और कड़ै जावेगी? तू भी माँ, जलती में घी गेरण का काम करण लाग रही है। समझाती तो कोन्या, पहले पूछ तो ले बे किम बात हो रही हो, घर में अगला छो में हो रहा हो। तू तो चुप रह, तन्नै तो मजा आ गया होगा, जलती में तो घी तू गेरै है। ए माँ, रुक जा ना तू, इस पे क्यों डांटण लाग रही, इसमें क्या गलती है इसकी? मेरे पे चालै है, और किसी बोला तो बता दे इसने। कौन बता दे? एक बार किसकी मत है? ए माँ, मेरी बात सुन ले एक बार, बहू के ऊपर डांटण की कोई जरूरत ना है। कोई नहीं, न्यू काम कर तू, तेरे तो मैं फेर सुलटूंगी। दो तीन सूट घाल दे इसकी सासू का और इसका, और इसका सुसरे का कामल सारो बटेऊ की पैंट बुशर्ट। जा, मैं छोड़ के आऊंगी। रहण दे, तू जाके उड़ै खामखा हंगामा कर देगी। क्यों? और तेरे तै किमे कह देंगे ना, फिर मेरा बर्दाश्त बाहर हो जाएगा। मन्नै कह देंगे ना, तो कोई बातें बनेगी उड़ै, आपका हिसाब ला लेंगे फिर। हाँ। तू भी लगा ले। एक बात बताऊं, बहू के इतने पीछे मत ना पड़ी रहा कर। मेरी भी तो सासू मेरे तै कुछ भी ना कहती। ए, या जदे काबू मारी है, नहीं या मन्नै गोडियां तले दे ले, मैं बोलूं ना, या डरै है मेरे तै। इसी उसी कोनी आ रही, तो गोडियां तले दे लेगी तन्नै। इसी कुसी होंदी हाण हाण कोनी लागदी, सै के नंगड़ा की है जमा। ये तो बड़ी ही डरै है। अपणा घर नै बसा रही है ना या, काम करै है ना। बसाण नै के बसा रही है बेबे या, हैं? तेरा बाबू भी इसकी मेर लेवै, तेरा भाई भी इसकी मेर लेवै, तू भी मेर लेवै इसकी। तो मेर तो लेऊंगी, बता। झूठी मेर ना लिया कर। मान रखण लाग रही, और इसतै बढ़ के के है मेरे खातर? ठीक सै, मैं छोड़ के आऊंगी। देख ले, तू सोच ले, कल ना तेरे तै जाए ना किमे कह देंगे ना, फिर नू ना कहिए। ले जा, उरा हम ना बस की ले ले, छोरी गेल को गया कोनी, गया कोनी। साची है तो? हाँ, साची है। नू बेरा तो मन्नै बेरा है, लछणा कोई कोन जार जाओ तो तू जाण कोन दे। देख ले, छोरी आ री सै, डट जाया कर। छोरी का गेला जाण ला रही माँ, उन्हें ठीक ठाक राखिए ढूंढने। कदे गाल में दूंगी इस ढूंढ नै, अक बुलडोजर चलवा दूंगी। ए भाभी। मन्नै बेरा है, जो रांड गई, कर लूं चुगली लुगाई आगे इसकी मैं। ए माँ, रहण दे ना, तेरे तो यो ही बहम रही जागा बस। मैं तो आई थी दो घड़ी ले, एक दो दिन रुकूंगी, पर मन्नै के बेरा बिजली पड़ जाएगी। इसमें गलती मेरी कोनी, इसमें गलती बटेऊड़े की है। तू चाहे तो उसने कह के देख लिए, तू संभाल लिए। हाँ, मैं संभाल लूंगी, चल। माँ, राम राम। राम राम बेटा। इब के करण खातर आई उरे? क्यों? मेरे कानी मुंह करके बात कर बेटा। तू इब आराम तै बोलै है, फोन का मैं कली कड़ा नो रहा था। हमने ब्याह राखी है, छोरी बेच कोनी राखी। तो माँ, किते जाओगी बता के तो जाओगी, नू थोड़ी के नोए चली जा। सारा टाबरां का प्रचार करके जाओगी के? तेरी माँ नै पूछ के गई थी, अब आज के कोनी गई। तो मेरे तै तो पूछ ले एक बारी कि भाई मैं जान लाग रही हूँ। तो के कई महीने हो गए थे, पहुंची सा भी कोनी, इतनी हाण में फोन कर दिया, पूछ लिया, अर शाम नै जिमाड़ आ रही हूँ। पूछ के ले आऊं मैं इसते। हाँ? आया जब पाई कोनी मन्नै उरे आ। ना, वो बात का बतंगड़ ना बनाया करो, ठीक सै? कोई कमी कोनी है मेरी बेटी में। मन्नै के कमी काढ दी, मन्नै किमे कही है? तन्नै तो सौ कमी काढ के नै कह दिया, बोले के कमी काढ, तन्नै पाछे तो कह दिया, बोले मन्नै पूछ के कोनी गई। आवारा चाल है के, घर का बाहर गेड़ा है के, तेरे घणी आगे बोल है के, मन्नै नू बता, मैं जाए तो गेला आई हूँ। माँ तो बता के गई थी, मैं थारा फोन ना मिल्या। आगे तो बोलण की तो माँ इसी बात सै, सारे काम उल्टे करेगी। पैंट में रुपये छोड़ गया, वे रुपया के साड़ी ठा लाई पीछे तै, बताई नहीं मेरे तै। तो फिर के? ना कि मैं दूसरे घर में जाऊंगी के बे? ना। रुपये भी ना बरत सकती के? ना, ना, फिर के बड़ी बात है? लुगाई आदमी के रुपये ले लिया करे है। हाँ, यो आदमी के कहना चाहवे है कि मैं चोर हूँ, चोरी करूँ हूँ, है ना? चोरी की बात कोनी माँ। तो कह तो दिया। किसे भी चीज में पूछे कोनी मेरे तै, सारे काम अपना आप हिसाब तै करेगी, फिर मेरे के लिए है क्यों? तो इब्बे तो तेरी माँ बैठी है, उसने पूछ पूछ के तो सारे काम करे है, वा मर जाएगी, फिर तेरी ए बारी है, तन्ने पूछेगी। माँ नै तो के बेरा, माँ तो सीधी सै, उन्नै भळोए राखे है या। माँ तो माँ नू, यो माँ उस तरह मान ले है। भळोण नै मैं कौन सा घर नाम करवा दिया? और तेरी माँ भोली है, तेरी माँ नै भोली कौन कर दे? वो तो वकील बरगी है, बात हम किसे नै भी कोनी जाण दे। और तू राजी कोनी के इनकी सासू बुआ की बनी रहे, चोटी पाटण में राजी है। हाँ, मैं तो रहूं हूँ राजी सै, लेकिन मेरे गेले भी तो राजी रहे ढंग तै। मन्नै न्यू बता, इब कड़ै है तेरी माँ, उसते भी मैं निबड़ के जाऊंगी, उसमें खोट है तो मैं उसने भी सुनाऊंगी। भीतर है। खोट किससे में कोना, खोट इससे में है माँ, यो राजी कोना। मन्नै दिखा है ढंग, मैं न्यू कहूँ आज तो फोन पर धमकी दे दी है और मैं छोड़ण आ गई हूँ। ठीक सै, आगे तो इसी इसी गलती होनी नहीं चाहिए, मिला के ले आवेगा। ठीक सै, इसका जी करेगा जब। मन्नै माँ, पहले तो नाटियां नू बोला, मैं कोना जाऊँ, मेरे तो टाइम कोना, इब मैं चली गई तो नू कह, मेरे तै पूछ के ना। हाँ, मिला के भी ना लावे, आप तै भी ना जावे, क्यों? आड़े में हमने के मैं बेच राखी है तारा। माँ बाप की सब नै याद आवे, थोड़े दिन तू तेरी माँ तै दूर होके देख, तेरा कालजा नहीं पाटे जे। हैं? और मेरे तो एक लाडो कोडो थी, 6-6 महीने तो हमें मिलने कोन जानो। ठीक सै माँ। ठीक सै माँ तो माँ। मिल ले, मन ना ले। आजा माँ। चल। मैं ठा लूंगा इन्हें तो। तो कुछ भी ना दिखता। राम राम चौधरण। चौधरण राम राम, ठीक सै? हाँ, मैं तो ठीक हूँ। मन्नै किमे तामे ठीक कोन लागे। ना, मन्नै तो नू सुनी थी तू बीमार हो रही है और तू बेरा लेण ती मन्नै तेरी छोरी भेजी। हाँ, छोरी तो भेज दी, फिर गेले छोरे का बका का फोन करवा दिया, तेरे बस का कोनी रहा के भी छोरा। देख चौधरण, इब तू जा रही है हद तै ऊपर, ठीक? अरे फोन कर दिया तो के हो, राजी खुशी की बूझ ले, हैं? के कह दिया इसा मेरे छोरे नै? खुशी की पूछण नै उरे तै नहीं गई थी, फोन पर धमकी दी है, बोले गई है ना तो बड़न कोन दूं। अरे अगले लोग लुगाई हैं, के ढाल बात कर रहे हैं, कोई फांसी तो कोनी घाली ना उसके? दोनों बड़ की बात ना करे चौधरण, तन्ने भेजी, हैं? मेरी छोरी न्यू कहवे माँ, मेरी सासू न्यू बोली, अक तू भी जा, छोरा ने मैं आप संभाल लूंगी, पाछे तो तन्ने छोरा बका दिया। अरे यो तो शुक्र मना ना। अरे मन्ने भेजी तो मैं छोरे ने क्यों बकाऊंगी, इतना दिमाग कोनी ला सकती के तू? तो टाड के क्यों बोल्या फोन में? न्यू बोल्या तू घर आ, तन्ने मैं बड़ने कोन दूं। चौधरण, आगले की लुगाई फोन करके चाहे न्यू कहे कि सांझ नै आ जा, और तेरी छोरी न्यू कह के गई थी, अक माँ मेरा जी कर गया डट जाएंगी ना, बुलाऊंगी ना तो मैं आ जाऊंगी। अगली ने ये बात अपने मेरे मुंह पे कह के जा रही है, मन्ने भी कहा, बेटा आण जाण में रोला नहीं करया करते हैं, अगर जब बुलाओ तो आ जाइए। मन्ने तो तू दोगली लागी। अरे छोरी ने फोन करके नू कहे है, मेरी तो तबीयत कोनी, मेरी आसंग खराब हो जाए। अरे तू डाण लाग रही है, खड़ी होकर ना। बेटी का दर्द इसा हो है, तेरा बेटी हो ना तो तने बेरा पाटे। तेरी छोरी ने नू बूझिए एक बे, अक वा बेटी बना कर राख रही है कि मन्ने बहू बना कर राखी है। जब बोलिए तू इतनी ऊंची आवाज में मेरे पे। घणा खोट तेरे में कोन काढदी, घणा खोट तेरा बेटे का है, ना तो मिला के ल्यावे, ना आप तो जान दे, के बात, ब्याह राखी है, बेच कोनी राखी। बात इसी है चौधरण, जब मैं इन्हें नू कहती हूँ ना कि बेटी तू गलत सै, तू बोले मेरे घर में खड़ी होकर चिल्लावे, और बात सुन ले, आज तै बाद मेरे छोरे अर मेरी बहू के बीच में बोल मत जाइए, ठीक सै? तन्नै ब्याह दी, थ्या दी, तेरी जिम्मेदारी गई हट। इब मैं संभालूं अर मेरा छोरा संभालै। अच्छा, तमे मारो, कूटो, ना जाण द्यो, जिम्मेवारी खत्म है। मेरी बेटी सै, मैं तो मिलण भी आऊंगी, मैं तो मिलण बुलाऊं भी गी, तमे कौन हो हटाण आले? सुख शांति तै 14 बार तू मिलण भेटण तेरा कोई घर तै कोनी था, जै इस बड़ा होगी ना चौधरण, धक्के मार के ना अपने गेट तै बाहर काढ दूंगी। हाँ, हक छोरी का भी है, धक्के कुकर मार देगी। अर ठीक ठाक तो मैं जब आऊं ना मिलण ना, ठीक ठाक तमे रहो। अरे फोन पे गाली देवै। मेरी बात सुन ले चौधरण, गाली दी है तो अपनी लुगाई तै दी है, उड़ै आके ना उसकै मारे कोना, ठीक? अरे एक बात वो बड्डे बुड्ढे ठीक कहा करें, छोरी की माँ सासरे में पां धर दे ना तो बिगाड़्या ए करे फालतू की बातां पे। आज तो गाली दी है, तड़कै हाथ भी ठावैगा, सुणनी कोनी। उसकी माँ भी है, उसका बाप भी है और उसका भाई भी है। सुण गया, म्हारे दाणे कोनी सिमट रे, इब ले जांगी गेले। जै इतनी बड़ी बड़ी डींग हाँकै है ना, अक बाप भी सै, भाई भी सै, अर तू अपनी छाती पर डाट लेगी, तो नू कर, एक बै नी, 70 बै ले जा अपनी छोरी नै। मैं भी देखूं तेरा घर मेरा पाछा, कै एक दिन तीर बैठा लेगी अपने घर में तू उसनै। ले जांगी, जब ले जांगी, कोई फैसला आया होगा, लेगी ना, तो हट के आड़ै बड़न कोनी दूं। हाँ, तो आगी ना समझ में? तू पंचायत कर ले, कोर्टां में खड़ी हो जा, तेरा जो जी मांग तू वो कर ले, हाँ, ठीक है? मैं बता दी, छुट्टी है तेरी, छुट्टी। छुट्टी है। कदे तू नू जाण दियो ना, या बेटी की माँ है, डर के रहेगी, अक बराबर सै, आगी नी समझ में? मैं ना सोचती किमे, ना तू डरे अर ना मैं डरूं। मेरा छोरा, तेरी छोरी, तेरा जो जी मांग ना वो कर ले, अर उननै कट्ठे रहणा होगा ना, तो उन्नै अलग करणिया कोई भी कोना, कितना ही हंगामा ला ले जा। वे तो कट्ठे रह ले, पर तेरे बरगी माँ रहण भी दे। मैं तो न्यू ए सोचूं मेरी बेटी बस जा। अरे मैं कहण में सासू हूँ, पर माँ के फर्ज सारे निभा रही हूँ, पर तू कहण में माँ है, तू बण सासू रही है। हाँ, हाँ, तन्नै लागै है सासू बण रही हूँ मैं। हुआ है ना, तेरे घर का सारा भेद सै मन्नै, अपनी बहू नै ठिकाणे राख ले तू। तू तेरे घर का भेद राख्या कर, लोगां के बारणे में ना झांक्या कर। मेरे घर का के भेद सै तन्नै? तू तो दूसरे काम में है, लोगां के बारणे में झांकण की आदत कोना, ठीक सै? घर में सुख के दो टूक में रह, तू पां भिड़ाती आड़ै आई सै। हाँ, आगी तो पैर भिड़ाती और छोरी नै एकली भेज दूं, छोड़ण ना आऊं मैं। मेरा छोरा अपने आप ले आवै, ना भी आवै तो ठीक है। अर बाड़े घर बैठी थी सुल्तान नै, पर तन्नै तो पूंछ छा के भाजणा था ना, अक मैं सुणा के आऊं उसनै जाके नै, हाँ? के आंडी बण रही है। हाँ, तो लागी चुरड़ की, साची कह दी सी, आंख में आंगली मार दी। आंख में आंगली मेरे ना लागी, आंख में आंगली तो तू करवाओगी सारे। मेरा कहण का मतलब न्यू है, छोरी जावै भी गी, आवै भी गी, आज तै पाछै माँ बेटा टोक नी द्योगे। अर घणी ए थारे नासे आ रही है ना, तो मैं भी ले जाऊंगी, ठीक सै? हाँ, तो ले जा ना, जा, ले जा। देखूं ना छाती पर रखेगी छोरी नै, गाम के ताने मारेंगे ना, जब आओगे ना भीतर में का पाणी, बेरा लागेगा तन्नै। चल सुनीता, कर ले बैग तैयार, मैं तन्नै एक मिनट भी कोन छोड़ूं आड़ै। तू पागल हो रही है के माँ? क्यां खातर बैग पैक कर ल्यूं? मैं पागल हो रही हूँ? पागल तो तू बणा रखी है ना। तो इनने के कर दिया? हाय, तेरी सासू ने वो बात कही है जो सी नहीं कहा करे। मेरे गेल लड़ी है, क्यों लड़ी बेबे? तो तू भी बराबर लड़ी है, तन्ने कौन सी कसर छोड़ दी? बराबर लड़ूं ना, तन्ने दुखी राखै, मैं देखे जाऊं, मैं बोलूं भी ना। मन्ने कौन दुखी राखै है? मन्ने कद कह दी मैं दुखी हूँ अड़ै? सुनीता, तू बात लुकाण लाग रही है, मन्ने सारा बेरा है, माँ बेटे तन्ने जमा दुखी राखै है। हाँ, या तो घर घर की कहानी है। अरे एक बात बता दूं, सबसे पहली जो बदलना ना तो तू बदल खुद ने। तू मेरी भाभी गैल क्यूकर रहण लाग रही है, क्यूकर राखै उसने? हे, वो तो है ए लिछड़ां जोगी, वो तो स्यामी बोलै है, मेरा काम कोनी करे। अच्छा, तो फिर कहना वो तो स्यामी बोलै है, लिछड़ां जोगी है, तो मैं भी गलती कर रखी ना, बिना बताए गई थी ना। बेटी, तू तो गलती करे कोन सकै, तेरी के गलती है? सासू ने तो बता के गई थी। चल एक बात बता माँ, जब तन्ने दुख आवा है ना, अब तेरी बेटी ने तो कोई किमे कहवै है, तो तेरा दर्द उठ गया। तू भी तो किसी की बेटी ने कहण लाग रही है। और वाही बात है, म्हारी तो याही किस्मत है, सासू बहू लड़े भी गे और मने भी गे, तो नुई रहण दे तू, तमाशा मत ना बनावा अड़े। ए, तू तेरी भाभी की कहवै है के? वा तो क्यां जोगी है कोनी, उसमें तो निरी कमी है। और तेरे में तो एक भी कमी कोनी मेरी बेटी, तू तो निरी संस्कारां की भरी है। तन्ने मैं अच्छी लागूं ना, तो नुई मेरी भाभी भी उसकी माँ ने अच्छी लागे है। ऊहू, ऊहू करती मुंह ने। तू लोगां पे क्यां तै बात करण लाग रही है, आपके दुख की बात कोनी करदी। तो किसे दिन बेटी तन्ने घेटी घोंस के मार देंगे, और मैं भी ना बेटी की हो जाऊंगी। मैं मरूंगी ना, मैं मरूंगी ना तो मर जाऊंगी मैं। तू भी तो मारण लाग रही किसी की बेटी ने। मैं के मारूं? तेरी जिसी सासू हो ना तो वा नुई बहू दुखी रहा करे उस घर में। बेटी, काचे काट रही है, तेरा जितना दुख हो जाएगा ना, उदन वा घर छोड़ के भाग जाएगी। तो कोई बात कोनी माँ, मैं दुखी हूँ ना, मैं मर जाऊंगी अड़े। दुखी हूँ, सुखी हूँ तो मैं अपना घर में रहूँ हूँ। बेटी, तेरा दुख मेरे पर बर्दाश्त कोनी होंदा, मैं मर जाऊंगी। ठीक तू कितना मर जाएगी? फिर तो उसकी भी माँ मरनी चाहिए, वा भी तो दुखी रहे, तू भी तो दुखी राखण लाग रही किसी की जाई ने। हाँ, किसे की माँ तो लेके कोन जावां, न्यू कहेंगी, आड़े मर, आड़े खप, मने ब्याह दी। तो किसे की माँ ना, वो तेरी जैसी कोना ना। जो अपनी बेटी पर बीतता है तो सब कुछ है, और दूसरे की बेटी पर बीतता है तो किमे भी कोनी, तमाशा है। अच्छा, आज मैं तन्ने दुश्मन लागण लागी, मैं तेरी मेर लेऊं हूँ ज्यादा। मत ना लेवा मेर, मन्ने मेर लेण की कोई जरूरत कोन्या। मन्ने अपना घर प्यारा है, तो आज के बाद में आ भी मत ना जाइए वहां। ठीक सै तो बेटी, मैं मानू हूँ, मेरे पर गलती होई है। आज तै पाछै मैं तेरी भाभी नै कुछ कोन कहूँ, पर आज तो चाल तू मेरी गेल्या। मैं क्यां खातर चालूं माँ? मन्ने दुखी थोड़ी राखै आड़ै, ये तो छोटी छोटी बात है, हर घर में चालै है। टेंशन ना लेवै। तन्ने छोटी लागे, मेरे तो कालजे में धरी गई। ठीक सै बेटी, तन्ने सही लागे है ना, तो तू रह। और कोई बात हो जाए, कोई दुख हो जाए ना, तेरी माँ तो फिर भी तन्ने आगे खड़ी पाओगी, फोन कर लिए। ठीक है, तू मेरी भाभी नै दाऊ राख लिए, वो ही बहुत है मेरे खातर तो। चाय पीणी है के तन्ने? कोनी पीणी मन्ने चा चू। आ ली चौधरण घर नै वा, अर आए पाछे उसने अपनी सारी तो गलती मान ली, मेरे ते मान ली, बहू ते मान ली, अर वा तो लाइन पै आगी कती। चौधरी साहब, वही बात लाइन पे ल्याणी थी। ये तो सारी बात आपने मेरे ते बताई, जब यो सारा काम बंध्या है। अर इब भी वही बात है, देर आए दुरुस्त आए, सुधर जाएगी इब भी, अच्छी बात सै। मन्ने तो जी आपके आगे अपना दुख रोया था, आपने समाधान बता के इसा काम कर दिया, जणु आंख में देसी घी नहीं घाल दिया करे। चौधरी साहब। कति सोया। आपने दुखड़ा रो दिया तो समाधान काढ दिया। अर वही बात है, यो तरकीब ना साधां है तो वा सुधरे भी कोन्या, इतनी भी उम्मीद लगा लो उसते। ना जी, सही बात सै, मन्ने तो इनकी ये चिंता रहा करती, मैं बाहर चल्या जाता, मैं कहा, ये घर नै क्यूकर रहती होंगी। अर बेरा ना सारी बात हाथ की हाथ में रहगी, नहीं तो काबू तै बाहर बात दिखे थी। अर मैं न्यू सोचूं था के बेरा तड़के नै म्हारे घर की भी कोई सी कहाणी ना हो जा, के अखबारां में आवे सबके। इब इतनी आगे की क्यां ती सोचो चौधरी साहब, इब सब किमे ठीक हो गया ना। अर यो करना तो म्हारा फर्ज था, ठीक है। अर आपकी छोरी म्हारे घर की बहू है, ठीक है, तो यो काम हमने करना ही था। ठीक सै जी, बड़ी मेहरबानी जी। मैं लाऊंगा चक्कर, थोड़े काम से हैं, एक बार वो काम से निपटा लूं, 5-7 दिन में निमट जाएंगे, और फिर मैं जी आऊंगा आप धोरे जी, हाथ जोड़ के आपका चौधरी साहब, जरूर, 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 जरूर पहुंचो आप ना, तो आए भी घणे दिन होए। अरे वही बात सै, आ जाया करो, एक आधी बार संभाल जाया करो। ना, ठीक सै जी, जरूर जी। राम राम जी। राम राम जी। सुनीता। किसका फोन था? ए, फोन किसका था? तेरे बाबू का ही फोन था। फिर मेरी बात ना करवाई, कुछ कहवै थे के, अक कोई बात होगी? बात के थी? तेरी माँ के बतावै था, अक चौधरी इसा के जादू कर दिया, या तो राजी खुशी आई सै, इन्ने तो कोई ऊट मटीला भी ना ठाया, तो जो कह के गई थी वो करके गई है के? मतलब माँ, कहना के चाहो हो, के कर दिया मेरी माँ ने ऐसा? कर के दिया? तन्ने तो मेरे ख्याल में बेरा ही कोन्या होगा। तेरी माँ आई थी, तन्ने बेरा इस बात का। हाँ, तो उसकी अर मेरी कितनी तू तू मैं मैं होई है। बहुत लड़ी है मेरे गेला। माँ मन्ने, अक रहण दे, तू जाके के करेगी, खामखा लड़ाई करके जागी, और वो ही करके गई मेरी माँ। कोई बात ना बेटी, ये आगी थी, वो ही बात, उसका भी जी कर रहा था अक वे किस ढाल मेरी छोरी रखै। अरे माँ तो अपनी बेटी के बारे में सोचा ही करे, अक मेरी छोरी गेला ये, मेरी छोरी ने दुखी रखै सै, हैं? तो वो आगी, बेरा लेगी, और जो किमे सुनाना था मन्ने भी सुना दिया, उनकी भड़ास थी वा भी काढ गई। फिर थारी दोनों की लड़ाई क्यां तै होगी? और मैं कौन सी अड़ै दुखी हूँ माँ? तू दुखी कोन्या बेटी, तेरे बाबू का फोन आया था घणे दिन पहला, जब उसने सारी बात बताई थी, अक जी या घर में कत्ती ऊट मटीला ठाए रह है, बस में कोना देती, किमे इसा करो अक भाई जो इसने एहसास होवे अक भाई मैं गलत हूँ। जब हमने तेरे गेला ये प्लानिंग करी थी, तू घरां भेजी थी, या जो आड़ै यो सब किमे रच्या गया है ना, यो खेल था। मतलब अक्कल लगानी थी मेरी माँ कै? हाँ, तेरी माँ कै अक्कल आई सै। इब नू बता, थारी बात हुई थी, उसने कही के है? किमे ना कही, मेरी माँ ने तो नू कहवै थी, बेटी मिलण आ जा, बस यो ही था। और फिर मैं गई जब भी भाभी गेला लड़ाई करै थी। तो या तो बात कही थी तेरे बाबू ने भी। अरे ईब आई थी, ईब क्या कह गई है तेरे ते? अच्छा, ईब के, ईब तो माँ माफी मांग के गई है, अक आगे लड़ाई कोना करूँ तेरे भाभी गेला, दाऊ रहूंगी मैं। हाँ, या ए तो बात तेरे ते पूछना चाह रही थी मैं। यो तो सारा एक प्लान था म्हारा, तेरी माँ कै अक्कल लगाण का। अब तेरे गेला जो बनाऊंगी ना मैं, वो उसके बेरा लगा, उसने नू बेरा लगा, एक बेटी ती दुख दर्द देवां हाँ। हाँ, खुद की बेटी ने दुख पड़ा जब तो उसको समझ में आओगी कि अपनी बेटी में दुख पड़ा है तो कितना दर्द होगा, तो वा भी किसी की बेटी है। तो बेरा लग गया होगा ना उसने। और लग गया माँ उसने। नू अक्कल लग गई है उसके। और ना तो तन्ने तो मैं हथेलियां पर रखूं, मन्ने के मैं कहूं, मैं नू बता दे। या बात तो मन्ने कह दी थी माँ। सिर पर चढ़ी मैं। अरे बाकी नू है, देख, मन्ने जब तक मैं छो में घणा बोल गया हूँ, तो मन्ने माफ करिए, क्योंकि मैंने आपने बस गलत बोल दिया तो मन्ने बुरा ना लगे, क्योंकि आपका बुरा बोलण तै एक घर बस्या ना। बस यो ही था हमारा प्लान, और कुछ ना था। अरे बस गया इब तो। इब न्यू है, फोन तो कर लिए भाई, पर जब आ उल्टी सीधी बात कहवै तो फोन करने की जरूरत नहीं है, क्यों अपने घर में राड़ होवेगी। ये माँ मुझे अपनी छोरियां तै घणी बात करया करे ना, ये घर पड़वाऊ होया करे। ठीक है माँ। ठीक है ना? चल, चाय बना दे बढ़िया सी। आजा बेटा।